जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सामळो प्यारे भाईयो, आपणे समोर हमी 2014 म माता मैनावंती राजा गोपीचंदेरी कथा बंजारा संगीत भजन द्वारा देरेचा। एर तम सारी बंजारा भाई देखन नक्कीच हमनेना आशीर्वाद दियो। अतरा बोलन हम भजनेन सुरुवात कराचा। बोल सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सामतायाडी की जय। बोल सब संतन की जय। कोण हाक मारू सगुणा। माऊली। संत श्री सेवालाल महाराज। अरे सेवादास महाराजच कोनी, सेवादास महाराज रांगेती जो गाते चले आरेच, ओन के सगुणाच्या आधी, निर्गुणाच्या मधी भजन आधी कोणी केले, वो सगुणान हाक मारेर छ। ताळीन प्यारे भाईयो, ओ याडी माऊलीन हाक मारे आपण, जेणेकरून सारी विश्व बनाई आणि जगेन निर्माण किदी। अरे सेवादास महाराजेन सगुण रूप वताई। करताणी सेवालाल महाराजेन रूप वताई, ऊ सेवालाल महाराज ये भजनेन गायो छ। करताणी ये भ्राताळीन प्यारे सज्जनो, वो आपण लगेच आंगेर चालू भजनेन सुरुवात करेचा। जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम। जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावा तारो नाम याडी। वाळीन। सुरुवात करू भजनेन याडी। हे जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावात नाम याडी, गावात नाम, हे गावात नाम याडी, गावात नाम। एनच कच जगत जननी दुर्गा भवानी गावा तारो नाम। जगेन पैदे करेवाळ, जगेन पैदा करेवाळ याडी। हो, जगत जननी दुर्गा भवानी गावा तारो नाम। हो, आणि करताणी गोरू रायासी याडी तू काम। एरे करता केर छ, पेलो नमन सेवालालेन, दुसरो नमन जेतालालेन। हा भाई। हो, करा भजनेन वंदन, तीसरो नमन सामका याडीन। जे हमार बंजारार दैवत छ प्यारे सज्जन हो। ये संत श्री सेवालाल महाराज, अतराज कोनी जेतालाल महाराज, याडी सामका याडी, हो, इंदुन वंदन करताणी हम आंगेर भजनेन सुरुवात कररे छा। हे रामनवमीन लाखो लोक आवत। रामनवमीन लाखो लोक आवत। बोला तारो नाम याडी, गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम। शाहीन शेख बोल भजन। हे शाहीन शेख बोल भजन, गोर समाजन हात जोडन, बोला तारो नाम याडी। मोहन महाराज बोल भजन, बंजारा रे तारी भाई भेनेन, हात जोडन कर वंदन। जगत जननी दुर्गा भवानी, जगत जननी दुर्गा भवानी, गावा तारो नाम याडी, गावा तारो नाम, गावा तारो नाम याडी, वा भाई। गावा तारो नाम। एनच करे सज्जनो, एनच कच नमन, ओ नमन करताणी आंगेर चालू कार्यक्रम सुरुवात कररे छा। वा। मैनावंती याडी आणि गोपीचंद राजा। ते मैनावंती याडी आणि गोपीचंद राजार कथा आपणे समोर हम सादर कररे छा। करताणी लगेच भजन बोलताणी आंगेर कार्यक्रम सुरुवात कराचा। मैनावंती रे याडी रोवच, गोपीचंदेन माता बोलच। मैनावंती रे याडी रोवच, गोपीचंदेन माता बोलच। गुरु करेन जाणू लागच, गुरु करेन जाणू लागच, गुरु करेन जाणू लागच, गुरु करेन जाणू लागच। वा वा। हे गोपीचंदेरी माडी हवेली, चाल कराव सोच सहेली। गोपीचंदेरी माडी हवेली, चाल कराव सोच सहेली। मोह माया मा गुंग वेरोच, गुंग वेरोच। करेन जाणू लागत, गुरु करेन जाणू लागत, गुरु करेन जाणू लागत, गुरु करेन जाणू वा भाई। लागत। ओ हो हो, गोपीचंदेरी माडी हवेली, स्नान कराव 1600 सहेली। अरे बाबा, जिस टाइमेर माई गोपीचंद राजान माडी हवेली देखताणी याडी केरच, बेटा, तारी धन संपत्ती कामी आयवाळ छेनी, सूरत से कीरत बड़ी बिन पंखी उड़ जाए के लागो। हो। एक नर कर निकले तो नर का नारायण हो जाए। नर का नारायण हो जाए। वाह। आज माडी हवेली गाडी प्यारे सज्जन हो। हा। आणि स्नान करायन 1600 सहेली। अरे, काई कामी आयवाळ छेनी, काई लारज रेवाळ छे। एक से से एक बढ़कर प्यारे सज्जनो, सहेली आंघोळी करायन छ। वा, वा। अंगेर कडवाम काई छ? काई? गोपीचंदेरो थाट देखन। ए भाई वा। माता रोवरी मालीम बेसन। ए। गोपीचंदेरो थाट देखन। माता रोवरी मालीम बेसन। गोपीचंदे, गोपीचंदे आसू पडरे छ। गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग। ए गोपीचंदरे याडी सामू देखच। कारण पूछे लागोच। गोपीचंदरे याडी सामू देखच। वा भाई वा। कारण पूछे लागोच। काई दुख वेगो माता पूछे लागोच। गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग। हो, एनच कच, गोपीचंदेर थाट देखन। वा, वा। माता रोवरी महलेम ए बेसन। याडी रे, याडी जना रोच मेलेम बेसताणी तो गोपीचंद राजार पुटे पर आसरूर धार पडे छे। क्रोध करन याडी रोवच। हा। आणि गोपीचंद राजार पुटे पर धार लाग जावच। आंकी पर पडते बराबर याडी महाराज गोपीचंद राजा कच, पाबाळ छेनी, पाणी छेनी, पाणी कतीती पडू। हो प्यारे सज्जन हो, हा। अतराज कोनी, गोपीचंद याडी सामू देखच। हा। रोयेरो कारण पूछे लागोच। वा। प्यारे सज्जन हो, गोपीचंद याडी सामू देखच। आणि याडी, हा। तू का रोरी छी? तोन काई वेगो? करताणी गोपीचंद राजा याडीन बोलरो छ। करताणी केच प्यारे सज्जन हो, गोपीचंदेरी याडी सामू देखच। रोयेरो कारण पूछे लागोच। काई दुःख वेगो माता पूछे लागोच। वा, वा। हा, अतराज कोनी। याडी बोलरी गोपीचंद राजान, नाशवंत देह जाये भूमीम। ए भाई। याडी बोलरी गोपीचंद राजान, नाशवंत देह जाये भूमीम। भक्ती बिना उद्धार, भक्ती बिना उद्धार छेनी देखो जगेमा। गुरु करण जाणू लाग, गुरु करण जाणू लाग। ए भाई वा। गोपीचंदरे बोल मातान। ए बाई। करेन। ए बाबा। गोपीचंदरे बोल मातान। हा, हा, हा। करेन। देह बुडबुडा पाणीरो, पाणीरो दिसच। गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग, गुरु करीन जाणू लाग। वा भाई वा। ओ, याडी बोलरी गोपीचंद ए राजान। गोपीचंद बेटा। नाशिवंत देह जायवाळ भूमीमा, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। बाबो। सज्जनो, हाई जन्म बार बार मळेनी। करताणी केच, जन्मा येऊनिया देख करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठ्ठलाचे तेणे सार्थक हो देहाचे। अरे, ये जन्मेर उद्धार जर करलेर वे तो सद्गुरु सारखा नाही पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी? करताणी केच प्यारे सज्जनो, गोपीचंद बोल मातान, 12 सालेर बाद जायूं गुरु करेन। ऊ कच म गुरु करियो, हा। 12 सालेर बाद गुरु करेन जायूं। ए बेटा, 12 साल कुण देखो कलागो? पछ याडी कच, 12 साल कुण दिटो बेटा? हा। अनु करताणी याडी ओन कच, देह बुडबुडा पाणीर दिसच। वा, वा, वा। हो, अतराज कोनी। गोपीचंदर बोल मातान। ए! कुणसे गुरु रे जाऊं चरणेमा। बोल, बोल, बोल। गोपीचंदर बोल मातान। हा, हा, हा। कुणसे गुरु रे माता जाऊं चरणेमा। नाम केदय कुणसे गुरु रे जाऊं चरणेमा। ए! वा, वा। वा भाई। ए। रे बोल मातन, कुणसे गुरु रे जाऊं चरणे म। ए याडी, तू केरीची के लागो, गुरु करला, गुरु करला, कुणसो गुरु, गुरु रो नाम बता दे, गुरु। एनज कच, पानी पीना छान का और गुरु करना पहचान का। हाँ। अरे सज्जनो, गुरु तो घणे जगेम छ। अरे गुरु, गुरु काई करे वो, तारो भी सुरू न मारो भी सुरू। गुरु, गुरु, तारो भी सुरू न मारो भी सुरू। वाह, वाह। बस याडी कच, जालिंदर बेटा, हाँ। गुरुच ज्ञानी, हाँ, हाँ। तन मन धने ती चरणेम जोनी। वाह, वाह। हानु करताणी वोन याडी उपदेश करच। हाँ। अतराज कोनी। जालिंदरेर गुरु आत्मज्ञानी, गोपीचंदेरी ओळख रोजवानी। जालिंदरेर गुरुच आत्मज्ञानी। भाई बोल। गोपीचंदेरी ओळखोवानी। सुगंधीवास, सुगंधीवास सोड दिनोच। चारी वडी दुर्गंधीर वास छोड दिनो। हा। आणि गोपीचंद राजा रिशेम आरो छ। हा। शिपाईन हुकुम दिनो छ की वोन जाताणीन मारो, वोन ओ जालिंदरेन मारो, भाटायेट घालो। हा। हानु करताणी केरो। अरे जालिंदर नातेन वतराज कोनी। हो। वो कलागो, जे आपण घोडेर खाई छ, घोडेर जो लिदा छ, वो घोडेर लिदे माई खड्डा खोदन घाल दो। खड्डा खोदन घाल दो। हा। गोपीचंद राजा खंदकेम घालो, खंदकेम। जालिंदरेर भाटा हेट घालो, घोडेर पगेती वोन बुड दिने। हा। एरे करता प्यारे सज्जनो, आंगेर कडवाम कस। घोडपागे माई। गोपीचंद राजा बोलो। ए! जालिंदरेन रे भाटा हेट घालो। मिरिंग मिरिंग लोंगा तिरिंग तिरता तिरता डाप डुप बाजा गाई गोपी उतरला राजा। क्या बात है। गोपीचंद राजा रिशेती बोलो। जालिंदर रे भाटा हेट घालो। तेरे पगेती बुड दिने, बुड दिनेच। ए बोल। अरे दिल करे। हो, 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 ओ राजा गोपीचंदेर ओर याडी जे मैनावंती छ ओर विषयी आणि ओ गुरुर विषयी मनेम कपट भावना होगी। अरे वा रे वा। हानु कपट भावना होगी। हा। आणि प्यारे सज्जनो, गोपीचंद राजार मनेम संशय आवगो। अरे गोपीचंद राजार मनेम संशय कोनी, गोपीचंद राजार अस्तुरी गोपीचंदेन शिकाई। शिकाई प्यारे सज्जनो। ए राजा, तार याडी कलागो, आदे रात रातेर उठन वर कुणसे जोगीती बोलेन जावछ बेटा। जोगीती बोलेन जावछ। वा वा। आणि वो वात वो गुरुन कळगी। हा। आणि प्यारे सज्जनो, गुरुन कळ जायर बादे माई। वा वा। वो गोपीचंद राजा पर वो रिशेती बोले लागो। हा। आणि गोपीचंद राजा शिपाईन हुकुम दे दिनो। वाव, जाओ, लाताणी कलागो, लिदेर माई दाब दो। ओ लाताणी लिदेम दाब दो। वा वा। पछ गोपीचंद राजार प्यारे सज्जनो आंग काई वच? काई छ? पछ ऊ शेवटेन पछ कोण खरो काई छ आणि खोटो काई छ कळ जाव। हा, हा। आणि पछ शेवटी ऊ माफी मांगीन लग जावच, माफी मांगताणीन गुरु चरणेम जावच। वा भाई वा। पगू पडच आणि ओन कच, तू जे कीस, म तार आज्ञाम रूचू। वा। आणि पछ आज्ञाम रेर बाद प्यारे सज्जनो ऊ भीक मांगेर आंग काम सुरुवात करच। वा वा। भीक मांगरो मच्छिंदर, भीक मांगरो छ रे, भीक मांगरो मच्छिंदर, भीक मांगरो छ रे। ए भीक मांगरो गोपीचंद, ए भीक मांगरो छ रे, भीक मांगरो गोपीचंद, ए भीक मांगरो छ रे। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो छ रे, भीक मांगरो मच्छिंदर, आ मांगरो मच्छिंदर, वा, वा। मांगरो छ। गामे माई भीक मांगतो मांगतो जारो छ। हो। आणि एक बाई आवच धान्यवाळेन। जना प्यारे सज्जनो, वो बाईन हातेर माई थाळी लेताणी जोगी कन हुबरेगी महाराज आणि जोगीन केलगी, महाराज, 12 12 36 साल वेगे केलागो मारे बायान। हा। अबे लगू मन पेट पुत्र छेनी, संतती छेनी महाराज। मन जर संतती देस केलागो तो चाव अतरा द्रव्य दूचू। मन पुत्र छेनी, मन बेटा छेनी, वा, वा। अनु करताणी वन कछ। हा। जना वो बाईन प्यारे सज्जनो वो अंगारा दछ। हा, हा। आणि ये अंगारा देख, म होटो आई जस्ती लोक तोन बेटा वेजाय। वा, वा। अनु करताणी वो बाईन 12 सालेर बाद केलागो तारे घर मा तारे बेटान देखेन आयु। 12 सालेर बाद म तार बेटान देखेन आयु। वा। अनु करताणी बाईन बोलछ। हा। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो छ रे। वा, वा। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो छ रे। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। 12 मिना माई बाई बेटा वियो तोन। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो छ रे। ए, बोल, बोल। आ भीक मांगरो छ रे। कोई गामे माई मच्छिंदर फेरी मारो छ रे। कोई गामे माई मच्छिंदर फेरी मारो छ रे। भीक मांगरो मच्छिंदर, ए भीक मांगरो छ रे। ए, ए, ए। आ भीक मांगरो छ रे। ओ हो, वही गामे माई फेरी मारे लगो। वा, वा। 12 मिनार बाद आयो, जना वो बाईन पूछे लगो। ए बाई, तारे कन केलागो म विभूती दिनो तो, अंगारा दिनो तो केलागो, ऊ बेटा कछ मन बेटा दिखाड़। ऊ बेटा कछ मन बेटा दिखाड़। वा, वा। अनु कछ जना ऊ बाई वन बोलछ की बापू तम जे मन अंगारा दिने ते, ऊ अंगारा। अरे, म शेजारीर बाई वात मानताणी केलागो, तुम जे अंगारा दिने ते म वकडी पर लेजान फेंकी आई। वकेडी पर लेजान फेंक दिनी। वा भाई वा। करताणी कछ, पछ वो वकेडी पर प्यारे सज्जनो जो अंगारा फेको होयो रछ, वो वकेडी माईती ऊ बेटा बोलछ आणि वो गुरुदेवेन विनंती करछ, गोरखनाथ बोलछ। बाईन पूछे लागो मच्छिंदर बेटा कतो गो छ। बाईन पूछे लागो मच्छिंदर बेटा कतो गो छ। ए हे। भीक मांगरो मच्छिंदर। ए, बोल, बोल। अरे करे। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो छ रे। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो छ रे। भीक मांगरो मच्छिंदर, आ भीक मांगरो छ रे। हो, हो, हो। येरे करता केर प्यारे सज्जनो, की पछ शेवटी बेटा कछ करताणी पूछेन लग जावछ। आणि महाराज देखताणी बाईर आवाज सांभळताणी, साधुर आवाज सांभळताणी बाई घाबरेन उठी छ। बाई घाबरेन उठेन लग जावछ। वा, वा। आणि पछ प्यारे सज्जनो, वकेडीर खाते माईती, वा, वो गुरुजीन मन बाहर काढ करताणी वो बेटा वोन आंग बोलेवाळो छ। हा। हे गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल, गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बाहर काढलो रे, मन वेगे 12 साल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो हाल। मन वेगे 12 वेगे 12 साल। बाई, बाई सोबत लेताणी वखलडीर मच्छिंद्रनाथ चलो जारो छ। आणि मच्छिंद्रनाथे कन जाताणी हुबरेर बाद मन बार काढल करताणी विनंती करो छ। माईती आवाज आरो छ। काढल रे गुरुजी मन वेगे 12 साल, मन वेगे 12 साल, मारे घणे वेरे छ हाल। वाह भाई वाह। अनु करताणी ओन केरो छ, हा। प्यारे सज्जनो, प्रार्थना करो छ। हा। हा, अंग काई बोलो छ। मारो शीश झुकाऊं छूं, तारे चरणे मां। ए! शीश झुकाऊं छूं, तारे चरणे मां। तन मन करूं तोन अर्पण। तन मन धन रे करूं तोन अर्पण। मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बार काढलो रे। ए भाई वाह। वेगे 12 साल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। मन बार काढलो रे, मन बोल, बोल, बोल। गुरुजी मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। नाथ दया सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। खूब मोठो तारी अजब कहानी, अजब कहानी। अजब कहानी, अजब कहानी। ए नाथ दया सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। दया सुन मारी वाणी, सुन मारी वाणी। ए खूब मोठो तारी अजब कहानी, अजब कहानी। अजब कहानी, अजब कहानी। गुरुजी मन चरणे में लेलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। मन वेगे 12 साल, मारो घणो वेरो छ हाल। ए! काढलो रे, वाह, वाह। मन वेगे 12 साल। गुरुजी मन बार काढलो रे, मन वेगे 12 साल। बार काढलो रे, मन वेगे 12 साल। गुरुजी। ओहो, एनज कच प्यारे सज्जनो, काई कच, मारो शीश झुकाऊं छूं तारे चरणे म, तन मन धन अर्पण करण। अनु करताणी गुरुन विनंती करो छ, नाथ दयाळा सुन मारी वाणी, हो, अजब बापू तारी कहाणी। गुरुदेव, गुरुदेव हाक मारते के साथ। तार खूब अजब कहाणी छ। चलो मच्छिंदर गोरख आया है। करताणी केर प्यारे सज्जनो। हा। वसे प्रकारे ती ऊ गुरुन केरो छ की तार महिमा खूब अलग छ। वाह भाई। तो आंगेर भजन प्यारे सज्जनो, ओन ऊ हाक मार छ। करताणी भजन कच। आयो कानी पनाथ मारो गुरुनाथ। ई कानी मावा गुरु केरो छ रे, केरो छ। ए भाई वाह वाह। आयो कानी पनाथ मारो। मारो गुरु नाक, खाते मा आवाज गुरु देरो छ रे। वा, वा, वा। राजा गोपीचंद हो, हा। हात जोडन उभो छ। वा, वा। करताणी केच प्यारे सज्जनो, काणीपनाथ रे बोल राजान, शाप दियूं केरो गुरुदेव तोन। हा, हा। गोपीचंद घबरारो छ, गोपीचंद घबरारो छ प्यारे सज्जनो। और बादे माई आंग काई होच, तीन पुतळा बणाण लाणू तोन। केर लार उभो रेणू तोन। वा, वा, वा। गुरु देख या। पुतळा बाळन भस्म करनाकच। अरे कौन है बाबा, कौन है? दुसरोई पुतळा बाळन भस्म। आवाज देते के साथ महाराज दुसरो पुतळा बळगो। तिसरोई पुतळा बाळन भस्म। तिसरोई पुतळा बळन भस्म हेगो, चौथे पुतळार माई महाराज। हो, प्यारे सज्जनो, पछ आंग। गोपीचंद राजा आताणी हुबरगो। गोपीचंद राजा आताणी हुबर जावच। वाह भाई वाह। कानिफनाथ रे हाकारो गुरुन, सोबतेर तार आयेज कुण? वाह। कानिफनाथ रे हाकारो गुरुना। हा, हा, हा। सोबतेम तार आयो कुण? बोल, बोल। सोबतेम आयो तार कुण रे? बोल, बोल, बोल। हो, एर करता केर प्यारे सज्जनो, पछ ऊ देखच आणि देखेर बादे माई गोपीचंदेर नाम सांभळच की कुण छ? गोपीचंद केते के। गोपीचंदेरो नाम सांभळना। भाई वाह। गुरु सापडेरो छ ओना। वाह, वाह, वाह। भस्म वे जाणू देखो केरो छ र। वाह, वाह, वाह। पोपट पान, जल जल बीबी इसके कान। क्या बात है। ओ हो, गोपीचंदेरो नाम सांभळना गुरु शाप देरो छो ना, हा। यू कुण छ करन पूछच आणि अरे कुण छ रे बाबा केते के साथ महाराज। बस गोपीचंदेर नाम सांभळताणी उन शाप दच। हा। आणि बळन भस्म वे जाणू करताणी कच प्यारे सज्जन हो। हा। बस काय वच? तीन पुतळा बळन वेगे राख। वाह, वाह, वाह। गोपीचंद रे गुरुन धोका। बोल, बोल, बोल। गुरुन पछ धोका। हा, हा। गुरु बार देखो यारो धनी रे। वाह, वाह, वाह। ए भाई, वाह, वाह, वाह। ए, तीन पुतळा बळन वेगे राख। वाह, वाह। गोपीचंद रे गुरुन धोका। हा, हा, हा। गुरु बार देखो यारो धनी रे। बोल भाई बोल। वाह जोडी वाह। वाह रे मिया। ए हे। बहुत अच्छे। ओ हो, आयो गोपीचंद गुरुन धोका। वाह, वाह। गुरुन धोकेन लगो, गुरुर दर्शन करेन लगो। हा। चुकी भूली माफी मांगेन लगो। वाह भाई वाह। पछ प्यारे सज्जन हो, एनच कच दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती। हो तो दया मांगेन लगो प्यारे सज्जन हो। वाह, वाह। आणि पछ काय वेन लगो। हा। की गुरु किदो रे गोपीचंद। वाह, वाह। मने माई वेरो आनंद। वाह, वाह। पछ गुरु करे सारू मने मोर आनंद वेरो छ। हा। करताणी भजन कच। गुरु किदो रे गोपीचंद। वाह, वाह। मने माई वेरो छ आनंद, मने माई वेरो छ आनंद, मने माई वेरो छ आनंद। ए, गुरु किदो गोपीचंद। हा, हा, हा। मने माई वेरो छ आनंद, मने माई। वाट, गुरु बिन कोण कोण बताए वाट? गुरु शिवाय मार्ग लाभेनी रे बाप। गुरु बिना मार्ग लाभेनी। हा। गुरु बिना अनुभव कैसा कळे? वा, वा, वा। अनु करताणी साधु संत के दिने। हा। करताणी केर प्यारे साधु। अरे वो सारू आजी के, संत के लाखों गुरु है जगत में, मगर एक भी नहीं काम का, सब स्वार्थों के आसरे, डंका बजाते नाम का। जो विश्वास का गुरु एक न हो, बाकी कुछ न ध्यान दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे, क लागो। आता निकळे आता। ऐसे गुरु पर जान दे। हेनच कत प्यारे सज्जनो, गुरु करणू तो ओळखण करणू। वा, वा। पछ आज्ञा मागे लागो गोपीचंद, काई रे कोनी मतभेद, काई मने मतभेद रे कोनी, हा। काई संशय रे कोनी प्यारे सज्जनो। हा। आणि पछ असो गुरु मळगो। हा। आणि त्याग वैराग मने निर्माण आवगो। आवगो, आवगो। वैराग मन निर्माण आवगो। हा। आणि वो टेमेन पछ काई हो प्यारे भाईयो, राजभूषण सारी छोड दे। छोड दे, छोड। करताणी केच। हा। राजभूषण गोपीचंद छोड दीनो। वा, वा, वा। भगवा कपडा पेर लीदोच मने माई। ए राजभूषण गोपीचंद छोड दिनो। भगवा कपडा पेर लीदोच मने। ओहो, इस तन धन की कौन बड़ाई, देखत नैनों में मट्टी मिलाई। वा, वा, वा। यात्रा धन संपत आपणे कोई कामेर छे। कोई कामेर छेनी बा, एक दन राखोडा वे जायवाळा छे। एक दन आपणे जायेर छे प्यारे सज्जनो। हा, हा। अन प्यारे सज्जनो, ओर करता त्याग आवगो छ, हा। राजभूषण गोपीचंद छोड दिनो। अरे भगवा कपडा दिलेप मांगन, भिक्षा मांगन सुरुवात कर दिनो। भगवा कपडा पेर लिदो। हा। आणि प्यारे सज्जनो, अतराच कोनी। वा, वा। भीक मांगेन जारो छ। हा। भीक मांगेन जारो गोपीचंद। भीक मांग मने। वा भाई, वा भाई। ओहो, करन प्यारे भाईयो, भीक मांगरो छ। वा, वा। अब ई जे भजन छ, ई संगीतमय भजन हमार दीदी गायवाळी प्यारे सज्जनो, आपण सांभळियो। गुरु कीदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद। गुरु कीदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद, मने माई वेरोच आनंद रे आनंद। गुरु कीदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद, मने माई वेरोच आनंद रे आनंद। गुरु कीदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद, गुरु कीदो रे गोपीचंद। वागे लागो अचम गोपीचंद, वनरिया कोई कोनी चंद, मने माई वेरोच आनंद रे आनंद। गुरु कीदो रे गोपीचंद, गुरु कीदो रे गोपीचंद, गोपीचंद, गुरु कीदो रे गोपीचंद। गोपीचंद राजा छोड दीनो, भगवा कपडा वो पेर लीदो। गोपीचंद राजा छोड दीनो, भगवा कपडा वो पेर लीदो। मने माई वेरोच आनंद रे आनंद। गुरु कीदो रे गोपीचंद, मने माई वेरोच आनंद, आनंद। गुरु कीदो रे गोपीचंद। आओ, देखो प्यारे सज्जनो, गुरु कीदो गोपीचंद, मने माई वेरो आनंद। करताणी केर छ प्यारे सज्जनो, अशा प्रकारे मने आनंद वेजाव छ। आणि पछ ओर बादे माई गोपीचंद हर्ष वेजाव छ मने माई। करताणी आंगेर भजन छ। आणि बस गुरु केतो भीक मांगेन जो। पण भेनेर घरेन मत जायस, भेनेर दिशान मत जायस, भेनेर गामेन मत जायस। कुणसी बी दिशान जायस, वा, वा। पण भेनेर गामेर दिशान मत जायस। वा, वा। म्हणून करताणी दोन के लागो तो। हा। जना प्यारे भाईयो, भेनेर दिशान भीक मांगेन जायर कोनी के लागो तो, पण गोपीचंद राजा ओज वाटेती वाटे निकळो। ओज वाटे चलेगो। वा, वा। आणि करताणी वो वाटेती जायर बादे माई। हा। जे सुलोक्षणा राणी छ। हा, हा। वो गोपीचंदेर राणी। हा। सुलोक्षणा पछ वो गोपीचंद राजान ओळखलं छ। हा, हा। हो, गोपीचंद राजान ओळखलं छ। जना आंगेर भजन ई आपण संगीतमय सांभळेवाळ छो प्यारे सज्जनो। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर देशेना। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर देशेना। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर देशेना। बोल भाई बोल। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। हे हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर देशेना। हे हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर देशेना। हे हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। गुरुदेव वागवासेना, गोपीचंद पेला गोपेना, काई विघ्न सतारे, सतारे रे राजना। हे हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। हे हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। हर्ष गोपीचंद वेना, बोल भाई बोल। जारो छ भेनेर गामेना। हे 30 कास सूर्य तपना, नदी नालारो पाणी आटना। ए बाई वा। एकी पान रखाडो कोनी, कोनी झाडेना। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। ओ हो हो, हर्ष गोपीचंद वेना, जारो छ भेनेर गामेना। वा। आसो करत करताणी प्यारे सजनो। हा। ओ ठिकाणे पर काई वच की कळस सूर्या तपन, नदी नालारो पाणी आटन। अरे झाडेर पान सुद्धा पडगे, नदी नालार पाणी आटगो। एकी रखाडो कोनी झाड पानेन। वा, वा। करताणी आसो ओ ठिकाणे पर प्यारे सजनो विघ्न आवगो। आणि वत काई वच प्यारे सजनो, ओ एक चमत्कार वे लगो। अरे कुणसो चमत्कार बाबा? आसो चमत्कार वे लगो प्यारे सजनो की ओ ठिकाणे पर ऊ राजा गोपीचंद परेशान वेन लगो। मने माई घबरायन लगो प्यारे सजनो। तो एरे करता केर छ, गोपीचंद हर्ष वेन मने मा जारो भेनेर देशेन। गोपीचंद हर्ष वेन मने मा जारो भेनेर देशेन। वाट झलली दोरे भगवान। भगवान मारो रे। वाट। वाट झलली दोरे भगवान, भगवान आए। ए गुरुदेव वळखो वातेन, गोपीचंद लागो कोपेन, काई विघ्न सतारे। काई विघ्न सतारे राजा। ओ, गोपीचंद वळखो वातेन, गोपीचंद लागो कोपेन, गुरुदेव वळखो वातेन, गोपीचंद लागो कोपेन। वा, वा। काई विघ्न सतारे राजाना। अतराच कोनी, 30 कळेरो सूर्य तपन, नदी नालारो पाणी आटन। ए! एकी पान रखाडो कोनी झाडेन। ए, बोल रे भाई, बोल। बहुत अच्छे। ए गोपीचंदेन गुरु केलागो, मोह माया मत भुलाजो। गोपीचंदेन राणी ओळख रो। हो, गुरु केला, ओन बोलताणी जतान मेलो तो। वा, वा। की तू जत बी जाईस, हा। वत तोन अनेक प्रकारे, अनेक प्रकारे तोन ई जग दखाय। वा, वा। पण तू मोह माया माई भुतायस मत। वा भाई। माया जाळेम पडेस मत, माया जाळेमा पडेस मत। पछ वो ठिकाणे पर परीक्षा वेवाळी ती प्यारे सज्जनो। हा। पछ आंग एक बाई आवछ आणि बाई आताणी ओर समोर नृत्य करेन लग जावछ। गोपीचंद वात मारी मान। वा, वा। हो, आंग काय होच? गोपीचंद वात मारी मान, नाच नृत्य करिये कलावती तारे कन। ए! मत पडेस माया जाळेमा। मत पडेस माया जाळेमा। बोल बाई बोल। हो, हो, करताणी केछ गोपीचंद वात मारी मान, नाच नृत्य करिये कलावती तारे कन, मत पडेस माया जाळेमा। खरोज खर गुरु जे केलागो तो, हाऊ वात घडगी प्यारे सज्जनो। वा, वा। आणि ओरे समोर आताणी पछ ऊ कलावती, ऊ नाच नृत्य करे लाग प्यारे सज्जनो, नाच नृत्य करे लाग। आंग आपण संगीतेमा नाच नृत्य भजन सांभळ्यो। हे नृत्य कररी छ, नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररी छ, नृत्य कररी छ। हे नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररी छ। नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य कररी छ। वा, वा, वा। वा भिया। परीक्षा देखो गोपीचंदेरी गुरु लेरो छ रे। गुरु लेरो छ रे बापू, गुरु लेरो छ रे। परीक्षा देखो गोपीचंदेरी गुरु लेरो छ रे। गुरु लेरो छ रे भिया, गुरु लेरो छ रे। हे नृत्य कररी छ। आहा। नृत्य कररी छ, कलावती नृत्य कररी छ। क्या बात है। राणी आवच ओरी भेन याडी भी आवच। ए बाई बोल। करताणी वसो भारी दुख वे जावच। राणी आवच ओरी भेन भी आवच। करताणी वसो भारी दुख वे जावच। हे नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई। वा बाई। आहा। नृत्य कररी छ। क्या बात है। बहुत अच्छे। हो, हो, नृत्य कररी छ बाई कलावती। अरे, वो उड्यांग सारी कपडा आछे आछे कपडा पेरताणी गायन करेन सुरुवात कर दिनी। गायन नाच कूदे लाग, नाचे लाग। अरे, वो माया मोहनी रे वा। आणि प्यारे सज्जन हो, अब ये याडी आणि वो राणीन सेन मालम हेतो की घरदार छोड देताणी। हा। अब साधु बणगो छ। वा, वा। अनु करताणी मालम हेतो। हा। आणि जेस टाइम नृत्य चालू हेतो। ए भाई। नृत्य चालू हेतो जना। हा। याडी आव जाव छ। हा। और भेन आव जाव छ आणि राणी भी आव जाव छ। वा, वा। राणी तिन्ही हेन आताणी देखच। हाव। की तो एक बाईन नचारो छ। वा, वा। बाईरो नाच गायन देखरो छ, नाच गायन। नृत्य कररी छ, नृत्य कररी छ, वा, वा। कलावती नृत्य कररी छ। गोपीचंदेरे समोर बाई। ए। हा। नृत्य कररी छ, नृत्य कररी छ। ए। समोर बाई नृत्य कररी छ। परीक्षा देखो गोपीचंदेरी गुरु लेरो छ रे, गुरु लेरो छ रे बापू, गुरु लेरो। नाच गायन देख लिदे। हा। आणि याडी राणी भेन उंदूर मने विचार आवच। वा। तो साधू एकटो आणि तो बाई नचारोच, नाच गायन देखरोच। अरे कसो काई कलियुग बदलगो बाप। कसो काई बदलगो, याडी चक्कर खान पड जावच। हा। आणि ओ राणी ओ बाईन बोलेन लग जावच। वा, वा, वा। आणि प्यारे सज्जन हो। हा। आणि पछ भेनेर मने बी वेगळे विचार आयन लग जावच। हा। ए भिया। पछ ओ गुरुन, गोपीचंदेन सहन वेनी। वा। या असो तो मार मने काई छेई। छेनी। अनु करताणी पछ ओ जो बारक्या छोरा रच। हा। बारक्या छोरान वठाताणी फेक दच खिडकी माई। वा, वा। जन गुरु दया करच, ओ छोरान मरे देनी। हा। ओडी ती खिडकी माई जे छोरान फेकच। हा, हा। ओडी अलादी हातीन झेलच। वा भाई वा। येनच कच खरोखर आपण जे भक्ती, भक्ती छेनी साधी भोळी, चुले परेर पोळी। वा, वा। चुले परेर पोळी, नी तो बंदुकेर गोळी, प्यारे सज्जन हो। हा। तेरे करता के जे खरो भक्ती करच। वा, वा। पण खरो जोर फळ मळ, खरो फळ। राणी आवच ओरी भेन भी आवच। ए। देखताणी मजो भारी दुःख वेजारोच। राणी आवच। ए। दुःख वेजारोच, दुःख वेजारोच। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य करारीच। ए, नृत्य करारीच, बाई नृत्य करारीच। गोपीचंदेरे समोर बाई नृत्य करारीच। वा हो, हो। क्या बात है। येनच कच प्यारे सज्जनो, ओ ठिकाणे पर बेटान बचाना कच, चक्कर खान जे याडी आवगी ती ओन जीवत करना कच। ए भाई। एरे करताणी असे प्रकारे पछ उंदूर सारी समाधान वेजावच। वा, वा। आणि पछ ऊ ओर गुरु गोपीचंद राजा ओर याडीन कच, हा। ओर राणीन कच, ओर भेनेन कच, वा, वा। की गोपीचंद राजा एक योगी छ, हा। एरे साम कोई चूक छेई। वा, वा। की ओर समोरी जे कलावती छ, वा। ती नाच नृत्य कीदी, हा। तरी ओर मने माई दोष आहे कोनी, अनु करताणी पछ ओर याडीन भेनेन धीर दच प्यारे सज्जनो। हा। आणि अतरा बोलताणी ये ठिकाणे पर आपण जे हम ये ठिकाणे पर गोपीचंद राजा थोडासा तम भजन संभळाय। हा। तो ई तम आचे प्रकारे ती तम सेवेन ये कॅसेटेरो लाभ लियो। वा, वा। ये अपेक्षा बाळगाचा। हा। आणि हमार जे ये हमार भजन मंडळी छ, तो हमार ये भजन मंडळी परिचय आपणे समोर हम एकळा करंदाचा, हमारो मंडळ आंग सुनावच। कवी गायक छ शाहीन शेख पुसद, मोबाईल। तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। हमारे साथीदार छ, हमारे भाई दामोदर राठोड, नंगारा वादक, बिबीचंद राठोड, झांज वादक, अजी हमारे भाई छ नारायण महाराज, नारायण चव्हाण, जो काही वो महाराज छ, थाळी वादक, मारो भिया ढोलकी वादक श्रावण सुतार। मारे आचो ढोलकी वाजवच वो, मारे भजनेमा ओरो खूप खूप मन साथ छ, ओरे सारू धन्यवाद। आणि सहगायक छ मार गुरु मोहन महाराज। आणि ओनही म धन्यवाद कूचू। सना digital voice recording studio, M Farooq Shaikh, Pusad. मार मोबाईल नंबर छ 9850713553, 9850713553. आणि प्यारे भाईयो, मन तो सब ओळखो छो, म भजन गायवाळो मोहन महाराज पवार, मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड, महाराष्ट्र। आणि हमारो मोबाईल नंबर 9673467580, 8600052980। तो प्यारे सज्जन हो, जतई तम हमने कार्यक्रम बलायो, लाइव कार्यक्रम सारू, तो तम हमरा कार्यक्रम सांभळे सारू बलायो, तो हम सारी मंडळ तमने कार्यक्रम सुनाय सारू आया। अतरा बोलताणी हमेन जरूर जरूर संपर्क करावा, हीच हमारी इच्छा छ। अतरा बोलताणी हम चूक भूल वेगी तो माफ कर दियो। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। महाराज की।